ବର୍ଷିଆନ୍ ବଲିଉଡ୍ ଅଭିନେତା ଧର୍ମେନ୍ଦ୍ରଙ୍କର ପରଲୋକ ଘଟିଛି। ମୁମ୍ବାଇ ସ୍ଥିତ ବାସଭବନରେ ଚିକିତ୍ସାଧୀନ ଅବସ୍ଥାରେ ତାଙ୍କର ଦେହାନ୍ତ ଘଟିଛି। 89 ବର୍ଷ ବୟସରେ ଧର୍ମେନ୍ଦ୍ରଙ୍କର ପରଲୋକ ହୋଇଛି। 1935 ଡିସେମ୍ବର 8ରେ ପଞ୍ଜାବରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ ଧର୍ମେନ୍ଦ୍ର। ଦର୍ଶକଙ୍କୁ ଭେଟି ଦେଇଥିଲେ ଅନେକଗୁଡ଼ିଏ ହିଟ୍ ଚଳଚ୍ଚିତ୍ର। 1960ରେ ଦିଲ୍ ଭି ତେରା ହମ୍ ଭି ତେରା ଫିଲ୍ମରେ ସେ ଡେବ୍ୟୁ କରିଥିଲେ। ବଲିଉଡ୍ ଜଗତରେ ହିମ୍ୟାନ୍ ଭାବେ ଜଣାଶୁଣା ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ଆଉ ଆମ ଗହଣରେ ନାହାନ୍ତି। ଫୁଲ और पत्थर, शोले, चुपके चुपके, अनुपमा भली अनेक सिनेमारे से अभिनय करी स्वतंत्र परिचय सृष्टि करथिले। तेबे संपर्क रे अधिक आलोचना करबा पई आम सहित सिने समीक्षक दिलीप हाली जोड़ी चंती। श्रीजुक्त हाली प्रथमे आपन को ओटीवी को स्वागत करछि। श्रीजुक्त हाली, आज आम कहीपर बॉलीवुड रे एक कला दिन कारण आउ आम गहण हिम्यान नाहंती, कौन कहवाई चाहिए? निश्चित भाव आज भारतीय सिनेमा जगत कला दिवस कहले अत्युक्ति हम ना, कारण धर्मेन्द्र पली जड़े कलाकार 1960 मसीह निजर कैरियर आरंभ करथिबा व्यक्ति निजस्व प्रचेषा बल निजर चेष्टा बल भारतीय सिनेमा जगतर लक्ष लक्ष दर्शकों निकटतर होते। तो भारतीय सिनेमा रे जो प्रकार अभिनय से रोमांटिसिज्म हो से फाइटिंग हो से विभिन्न हिम्यान कार्य दक्षता को भित्ति करके अनेक गुड़िया सिनेमा फूल और पत्थर टू आरंभ करके एजावत आउ गोटे सिनेमा डिसेम्बर रे रिलीज हम आ निजे भी फिल्म प्रोडक्शन हाउस करके सफलता पाई। भारतीय सिनेमा रे से केबे पुरस्कार पछरे गोड़े नांती, कौन कलाकार जमती पुरस्कार पछरे गोड़ांती एकमात्र अभिनेता जे कि पुरस्कार तो दूर रे रहउतले, निजर अभिनयर प्रतिभा बल से लोकंकर निकटतर होइतले। सी सबु बेले कहउतले मते पब्लिक ही मते ही मो पई गोटे श्रेष्ठ पुरस्कार, मोर कौन पुरस्कार पछरे मोर अभिनय प्रतिभा बल मु आज निजे निजको प्रतिष्ठित करि पारिछि। एई जो दाम्भिकता, एई जो प्रभावशाली अभिनय तांको ए प्रकार दक्षता भितर तांको बांधि रखितला। धर्मेन्द्र प्रधान धर्मेन्द्र अभिनेता सहित तांकर ओडिया अभिनेत्री रेजिया सुल्तान रे डली जाना तांको सहित अभिनय करथिले, जोटा कि से बहुत गुडे भल कलाकार को नेकी अभिनय करबा क्षेत्र में अनेक अभिनेत्री मध्य धर्मेन्द्र सहित अभिनय करबा पई विशेष आग्रह प्रकाश करथिले, कारण से गोटे भल व्यक्ति थे, खुशी मिजाजर व्यक्ति थे। शूटिंग सेट रे जितेबाला रुहंती सेतेबाला पूरा मजेई की समस्त को आपणार करि नियंती। ये प्रकार व्यक्तित्व भारतीय सिनेमा जगत रे बहुत कम था। अनेक भल अभिनेता अछंती जो माने कि सान सान कलाकार मान को जो माने छोट छोट रोल करनती ताको एते गुरुत्व दियंती नहीं, किंतु धर्मेन्द्र समस्त को आपणार करनउतले। से टेक्नीशियन हो से कलाकार हो से अन्य कौन सी विभाग रे कार्य करता पछे से ताकर निजर जो प्रकार पर्सनालिटी से पर्सनालिटी भितर से समस्त को बांधि नउथले। धर्मेन्द्र आज जो प्रकार देहांत है यह भारतीय सिनेमा जगत पर निश्चित भाव में समस्त को दुख देइछि। केवल दुख देनी सेपरी कलाकार आउ जीवदशा रे जन्मिबा एटा कष्टकर साध्य हो, कारण से जो प्रकार अभिनय करछती से पुराना फुल पत्थर देखो आप जेतक सिनेमा ताकर जो अच्छी से सिनेमा को जदि आम अनुशीलन करवा से सबु रकम अभिनय करते से सहित बहुत पुराना अभिनेत्री माने आज भी जो माने बंची आशा परे कहतु ये सब जो माने बंची से माने प्रतिभा को तारीफ करते। आल्फा अवार्ड रे जेतेबेले पुरस्कार पाइले से कहले मते जीवदशा रे किछि पुरस्कार मिल नथला, जहाँ मते आजीवन साधना पाई पुरस्कार मिली। एटा बड़ कथा नुहे, बड़ कथा हूँ मोर दर्शक मते भल पाउछंती सेटा ही मो पे बड़ पुरस्कार। आज्ञा 1960 रे डेब्यू करितबा धर्मेन्द्र को आपण ठारो जानिया पे चाहिबी जे आपण केबेठारो देखिबा आरंभ करिसथि एवं पूरा फिल्म करियर को आपण केमती विस्तृत भाबे व्याख्या करिया पे चाहिबे? सेतेबेले आमर गोटे सिने संवाद भली बही मैगजीन वार्तालाप फिल्म मैगजीन से आम तार गोटे कवर स्टोरी करथिलु। अभी तांको भी अनेक गोटे क्वेश्चन पचरा जाइतला, से क्वेश्चन रा आंसर मध्य से देइतले। तापरे अनेक समय
ଧର୍ମେନ୍ଦ୍ରଙ୍କର ଯୋଉ କଭର ଷ୍ଟୋରି ହୁଏ ସେ କଭର ଷ୍ଟୋରିକୁ ପଢିବା ପାଇଁ ଭଲ ପାଠକୀୟ ମର୍ଯ୍ୟାଦା ମଧ୍ୟ ସେତେବେଳେ ମିଳୁଥିଲା। କାରଣ ସିଏ ଗୋଟେ ଏ ପ୍ରକାର କଳାକାର ଥିଲେ, ସବୁ ଟାଇପର ଅଭିନୟକୁ ସେ ଠିକ ସେ ଭାବରେ ସଠିକ ମାର୍ଗରେ ଚରିତ୍ର ଉପଯୋଗୀ କରିଥିବା ହେତୁ ସାଧାରଣ ଭାବରେ ଲୋକଙ୍କର ପ୍ରିୟ ପାତ୍ର ହଉଥିଲେ। ଆଉ ଯେତେବେଳେ ଫାଇଟିଂ ଦୃଶ୍ୟ ଆସେ ସମସ୍ତେ ଧର୍ମେନ୍ଦ୍ରଙ୍କ କଥା ମନେ ପକାନ୍ତି। ଆଜି ଯଦିଓ ନୂଆ ପିଢିର ଅନେକ କଳାକାର ଆସିଲେଣି, କିନ୍ତୁ ସେତେବେଳେ ସମୟରେ ଜିତେନ୍ଦ୍ର ହୁଅନ୍ତୁ, ସଞ୍ଜୀବ କୁମାର ହୁଅନ୍ତୁ, ତାଙ୍କ କଣ୍ଟେମ୍ପରାରୀ ଯୋଉମାନେ ରାଜକୁମାର ହୁଅନ୍ତୁ, ଯୋଉମାନେ ସବୁ ଥିଲେ, ସେଥିରେ ଗୋଟେ ଭଲ ରୋମାଣ୍ଟିସିଜିମ୍ ଆକ୍ଟର ହିସାବରେ ଧର୍ମେନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ସମସ୍ତେ ପସନ୍ଦ କରୁଥିଲେ। ଆଉ ଯାହା ଫଳରେ କି ସେ ବହୁତ ଗୁଡେ 300ରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଚଳଚ୍ଚିତ୍ରରେ ଅଭିନୟ କରି ଆଜି ବି ଡିସେମ୍ବରରେ ତାଙ୍କର ଗୋଟେ ଫିଲ୍ମ ରିଲିଜ ହବାର ଅଛି। ବୟସର ଅପରାହ୍ନରେ ପହଞ୍ଚିଲେ ମଧ୍ୟ ଅଭିନୟର ଯୋଉ ଯାଦୁ ଆଉ ଅଭିନୟର ଯୋଉ ପ୍ରଭାବ ତାଙ୍କ ଥିଲା, ଏ କଥାଟାକୁ ସମସ୍ତେ ବିଶ୍ୱାସ କରିବା ଦରକାର। ନିଜର ଶାରୀର ପ୍ରତି ବିଶେଷ ଭାବେ ଯତ୍ନ ନେଉଥିଲେ। ଆଉ ଯାହା ଫଳରେ କି ସେ ତାଙ୍କର ଯୋଉ ଫାର୍ମ ହାଉସ ଥିଲା ସେ ଅନେକ ସମୟରେ ସେଇଠି ବିତଉଥିଲେ। କାରଣ ତାଙ୍କର ସେଇଟା ତାଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ଜୀବନ ସଦୃଶ ଥିଲା। ସେଠି ବହୁତ ଗୁଡେ ଏନଭାୟରନମେଣ୍ଟ ପରିବେଶକୁ ନେଇକି ସେ ସବୁବେଳେ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲେ। ଗୋଟେ ଭଲ କଳାକାରର ଆଜି ଦେହାନ୍ତ ହବା ଏହା ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଭାରତୀୟ ସିନେମା ଜଗତ ପାଇଁ ବହୁତ ଦୁଃଖର ବିଷୟ। କାରଣ ତାଙ୍କ ପରି ଅଭିନେତା ଆଉ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଯେ ଜନ୍ମିବେ ଏକଥାକୁ କେହି ବିଶ୍ୱାସ ବି କରିପାରୁନାହାନ୍ତି। ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ହାଲି, ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ଖାଲି ଅଭିନେତା ନଥିଲେ, ଜଣେ ସୁଦକ୍ଷ ରାଜନେତା ବି ଥିଲେ। ରାଜନେତା ସହିତ ମଧ୍ୟ ସେ ଜଣେ ବି ଭଲ ପ୍ରଡ୍ୟୁସର ବି ଥିଲେ। ସେ ବି ଅନେକ ଫିଲ୍ମ ପ୍ରଡକ୍ସନ ତାଙ୍କ ପ୍ରଡକ୍ସନ ହାଉସ ଥିଲା, ପ୍ରଡକ୍ସନ ବି କରିଛନ୍ତି। ରାଜନେତା ହିସାବରେ ସେ ଏତେ ବିଶେଷ ଗୁରୁତ୍ୱ ଦଉନଥିଲେ ଏଇଥିପାଇଁ ସେ ଦେଖିଲେ କଳାକାର ଜୀବନରେ ଏଇଟା ଗୋଟେ ସାମୟିକ ନିଷ୍ପତ୍ତି, କିନ୍ତୁ ଅଭିନୟ ତାକୁ ଆଜି ଜୀବନ୍ତ କରି ରଖିଛି। ଅଭିନୟ ପାଇଁ ସେ ଆଜି ଅମର ହେଇକି ରହିବେ। କୌଣସି ରାଜନେତାରେ ଯେମିତି ସେ କିଛି ସମୟ ଆସନ୍ତି ପୁଣି ଭ୍ୟାନିଶ ହେଇଯାନ୍ତି, କିନ୍ତୁ ଧର୍ମେନ୍ଦ୍ରଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ ଗୋଟେ ବିଡମ୍ବନା ହଉଛି ସେ ଜଣେ ଭଲ କଳାକାର, ଭଲ ମଣିଷ, ଭଲ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ। ଯୋଉ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱକୁ ସମସ୍ତ କଳାକାର ମାନେ ପସନ୍ଦ କରନ୍ତି। ଆଉ ସେ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ବଳରେ ସେ ଆଜି ଭାରତୀୟ ସିନେମା ଜଗତର ଜଣେ ବହୁତ ପୁରୁଖା କଳାକାର ହିସାବରେ ପରିଗଣିତ ହଉଥିଲେ। ନିହାତି ଭାବରେ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ହାଲି, ଯେମିତି ଆପଣ କହୁଥିଲେ ଯେ ଭାରତୀୟ ସିନେମା ଜଗତ ଆଜି ଜଣେ ସୁଦକ୍ଷ କଳାକାର, ଜଣେ ଭଲ ମଣିଷକୁ ହରାଇଛି। ନିହାତି ଭାବରେ ଇଏ ବଲିଉଡ ପାଇଁ ଏକ ଅପୂରଣୀୟ କ୍ଷତି। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ହାଲି, ଆପଣ ସମୟ ବାହାର କଲେ ଏବଂ ଏ ସମ୍ପର୍କରେ ଆମ ସହିତ ଆଲୋଚନା କଲେ।